हॅलो। मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा। 9 मीना तोन पेटे वटाई, नव नाडीरो दूध पराई, नव नाडीरो दूध पराई, नव नाडीरो दूध पराई। 9 मीना तोन पेटे वटाई, ये नव नाडीरो दूध पराई, नव नाडीरो दूध पराई, नव नाडीरो दूध पराई। ये 10 देवेना धोकन याडी। अरे! 10 देवेना धोकन याडी, भगवाने कन मांगल राई। मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा। माँ बाप की दुआ तो कभी खाली नहीं जाती। अरे, माँ बाप की दुआ सो टालने से टाली भी नहीं जाती। एक माँ ने बर्तन मांज कर चार बेटों को पोस लेती है, बहू आ जाने के बाद तो चार बेटे मिलकर भी एक माँ को पाली नहीं जाती, एक माँ को पाली नहीं जाती। जन्मेवाळ याडी वजेकेर खेतेम निनार काढच, जन्मेवाळ याडी वजेकेर खेतेर माई जान काई भागन कदो काम करन तमाकूर चिट्टी मळरीच। आणि बेटा देवेन धोके सारू पंढरपूर चलो जारो, तुळजापूर चलो जारो, तिरुपती चलो जारो, पण घरे माई काची कावडच ये मनक्यार कोनी मालम र। 12 मीना उपदेश सिकाई, अंगळी पकड चालेर वताई, अंगळी पकड चालेर वताई, अंगळी पकड चालेर वताई। 12 मीना उपदेश सिकाई, अंगळी पकड चालेर वताई, अंगळी पकड चालेर वताई, अंगळी पकड चालेर वताई। संसारेरो खेल सिकाई, अरे, संसारेरो खेल सिकाई, ममतारो ई फरक निभाई। मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा, तोन मळियो रे मेवा। बोला, बोला। तोन मळियो रे मेवा, मा बापेरो करल रे सेवा। गारा केरो छ, 9 मीना पेटे मटाई, 12 मीना उपदेश सिकाई, अंगळी पकडन चालेरो सिकाई। आणि दुनियार माई ई पहिला भाषा जो छ नी, याडी दरबारेती जायच। मा कदो शब्द, बा कदो शब्द, ज्ञान विद्या बुद्धी भंडार से काई भाग तो मा बापेती आयच। राजा पग कमे को देख। याडी बापेर दलन दुकाळ, माता पिताना मत रे रवाळ, माता पिताना मत रे रवाळ, माता पिताना मत रे रवाळ। याडी बापेरो दलन दुकाळ, ए माता पिताना मत रे रवाळ, माता पिताना मत रे रवाळ, माता पिताना मत रे रवाळ। मत करे जा तू हुडधाड, अरे, ए मत करे जा तू हुडधाड, घरेती भार मत रे काढ। मा बापेरो करल रे।